এটা এক এটা এটা কোন জেব্রা ନା ଆଉ ତ ନାହିଁ ଆଉ କୁଆଡ଼େ ସରିଗଲାଣି ଏଇଟା କ'ଣ ଏଇଟା କ'ଣଟା अनार अनार एदा आम आम आदर तू पढ़ू गधा तू गधा तू गधा এটা 1 1 2 3 क 3 कौन 3 3 को एटा बही चिरिब भाग कपड़ा दे मो बही दे दे जा घर बाहरी की कई कथा कहनी कई कथा कहबेनी कट्टी समस्त सागर कट्टी तोर बियर बियर माने भालू आउ कहीं हाथी कहीं हाथी हाथी कोटा हाथी कोटा कोटा हाँ आउ कुकुड़ा कुकुड़ा कहीं आउ थे देखलु हाँ आउ मिट्टू कोटा आउ पारा आउ आमर कौ गाड़ी किणवा आमर कौ गाड़ीटा किणवा कौ गाड़ीटा आमर किणवा देखलु कोटा कोटा सेटा सेटा केते टका सेटा केते टका से गाड़ीटा केते टका केते टका केते टका केते टका से गाड़ी 4 टंका अच्छी 4 टंका तो पाखे अच्छी ना कहीं देखलु कौटी अच्छी पॉकेट तो नहीं पॉकेट नहीं आमर कौ गाड़ी अच्छी कौ गाड़ी आमर अच्छी देखलु कौ गाड़ी आमर अच्छी कोटा कोटा आमर अच्छी बसिकी जाऊँ कोटा कौ गाड़ी या भीतर कौ गाड़ी अच्छी कोटा कोटा माँ सब जानी सेटा अच्छी एटा एटा अच्छी एटा आ माउसर कोटा अच्छी माउसर कोटा अच्छी माउसी कोटा मुन्नू कोटा चलेकी जाऊँगी सेटा आ मामार कोटा अच्छी मामार को गाड़ी अच्छी मामार सेटा हाँ आ गुल्लूर कोटा सेटा आउ बिल्ली ये कोठी अच्छी बिल्ली बिल्ली कोठी अच्छी बिल्ली बिल्ली कैट कोठी अच्छी या भितरु कैट कोटा अच्छे कैट कोठी अच्छी या भितरु कैट कोठी अच्छी देखिलु खोजिलु कैट कैट क्या सरला
पाठ पढ़ा सरीगला कौन नहीं आउ तरबुज कहीं तरबुज तरबुज कहीं जोड़ा हाँ आउ आउ ହାପ हाप कोठी हाप हाँ आउ माछ जोड़ा खाइल आज माछ कोठी अछि माछ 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 कोठी अछि फिश कोडा हाँ आउ ହାତୀ हाथी कोठी अछि हाँ आउ देखिबा आपेल कोठी अछि आपेल कोडा आपेल आपेल बॉल आउ अंगूर ଆଉ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ହଁ ଆଉ କ'ଣ ଅଛି କ୍ୟାଟ୍ ବିଲି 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 କୋଉଟା ବିଲି ବିଲି ଖାଲି ତ ହୁଁ ହୁଁ ବିଲି କାଇଁ ହଁ କେମିତି ବିଲି କେମିତି କହୁଛି ମିଆଉ କେମିତି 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 ଆଉ ଥରେ ଆଉ ଆମ୍ବ କାଇଁ ଆମ୍ବ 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 ଫେର ହୁଁ ହଁ ଆଉ ଅଣ୍ଡା ଅଣ୍ଡା ହଁ ଆଉ ଛତା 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 ହଁ ସେଇଟା ଆଉ ଘୋଡ଼ା ଘୋଡ଼ା କୋଉଟା ଆଉ ଦେଖିବା ସେପଟେ ଆଉ ପତକା କାଇଁ ପତକା କୋଉଟା ଆଉ ଟମାଟୋ ଟମାଟୋ ହଁ ଆଉ ପାରା ପାରା କୋଉଠି ଅଛି ଆଉ ଗୁଲୁ କୋଉଠି ଅଛି ଗୁଲୁ କୋଉଠି ଅଛି ଗୁଲୁ ଗୁଲୁ କୋଉଠି ଅଛି ସେଟା ଗୁଲୁ ଗୁଲୁ କିଏ ଗୁଲୁ କିଏ ସେଟା ତ ପାରାଟା ଗୁଲୁ କିଏ ଗୁଲୁ କୋଉଠି ଅଛି ଗୁଲୁ ନା କ'ଣ ଗୁଲୁ ଭଲ ନା କ'ଣ ଆଉ ନାଇଁ ପାଠ ସରିଗଲା ଚିରିବ ବହି ଆଜି କ'ଣ ହାମ୍ କରୁଛ ଡୁଗୁ କ'ଣ ହାମ୍ କରୁଛ ଆଜି ପଛରେ ଫେର ଦେଖେଇବି କ'ଣ ହାମ୍ କରୁଛ ଆଜି କହିଦେ ତା ଖାଲି ଆଳୁ ଭାତ ଚଚ କିଏ ଖାଇଲା କୋଉଠି ଅଛି ଚଚ ଚଚ କୋଉଠି ଅଛି ଗୁଲୁ ଯୋଉ ଚଚ ଖାଇଲା ସେଟା କୋଉଠି ଅଛି କୋଉଠି ସେଇଠି ଅଛି ହଉ ଥାଉ ଥାଉ ସେଇଠି ଥାଉ ଥାଉ ସେଇଠି ଗୁଲୁ ପେଟରେ ଅଛି ଚଚ କୋଉଠି ପେଟରେ ଅଛି ଦେଖେଇଲ ଟିକେ ସେଇ ପେଟରେ ଅଛି ଚଚ ଆଉ କ'ଣ ଖାଇଲ ଖାଲି ଆଲୁ ମଟନ ଖାଇନ କିଏ ଖାଇଲା ମଟନ କିଏ ଖାଇଲା କିଏ ମଟନ କିଏ ଖାଇଲା ମଟନ ଖାଲି ବାବା ଆଉ ଡୁଗୁ ଖାଇନି ଡୁଗୁ ହଁ ଏବେ ବାହାରିଲା ସତ କଥା ହଁ ଆଉ କିଏ ଖାଇଲା ଆଉ ମାମା ଅଜା ହଁ ମୂଷା ଗାଈ ମୂଷା ଗାଈ ଫେର ବଦମାସ ଆରମ୍ଭ ହେଲା କୁଇନ୍ ଗାଈ କୁଇନ୍ ରାଣୀ वन गाय वन ଆଉ ଆଉ ଗାଲ କିଏ ଚିରିଲା ଗାଲ କିଏ ଚିରିଛି ଡୁଗୁ ଗାଲ କିଏ ଚିରିଛି
मुन्नी चिड़ला हाथी थिला कौन है सीटी से तो बही रे अच्छी हाथी डरुच आऊ आऊ करदेव ना से तो बही रे अच्छी पलि आसे आ आ हाथी तो बही रे अच्छी हाथी